कृष्ण जीवनार संस्कार गारी। संस्कार सागर में राउर स्वागत बा। सब संस्कार प्रेमी के हम रेखा तिवारी पाँव लगतनी। गृहस्थ आश्रम के सृष्टि के निर्माण एहिजे से होला, दू परिवार के मिलन होला
आई रुआ के एगो संस्कार गारी सुनावतानी। कियारी हम साग पात बोइला, एक कियारी हम साग पात बोइला, अब एक कियारी चमरैया रे मन धीरे रे धीरे, अब एक कियारी चमरैया रे मन धीरे रे धीरे, कियारी हम साग पात बोइला, साग पात बोइला, अब एक कियारी चमरैया रे मन धीरे रे धीरे, एक कियारी चमरैया रे मन धीरे रे धीरे। साग खोटे चलाली समदिन छिनारिया रे, साग खोटे चलाली समदिन छिनारो हो, अब टंगारी गइला बिछिलाई रे मन धीरे रे धीरे, टंगारी गइला बिछिलाई रे मन धीरे रे धीरे। पांजर टोवेली आंजर टोवेली पांजर टोवेली, अब कामना गतर में लागल घाव रे मन धीरे रे धीरे, कामना गतर में लागल घाव रे मन धीरे रे धीरे।
रसिया केन गईले किया भैले रसिया समाधि रसिया अब भैया के करना उपैया रे मना धीरे रे धीरे भैया के करना उपैया रे मना धीरे रे धीरे। बीचे ठैया लाग गईल भैया रे मना धीरे रे धीरे टंगरी गईल बिछिलाई रे मना धीरे रे धीरे कामना गतर में लागल घाव रे मना धीरे रे धीरे टंगरी गईल बिछिलाई रे मना धीरे रे धीरे कामना गतर में लागल घाव रे मना धीरे रे धीरे टंगरी गईले बिछिलाई रे मना धीरे रे धीरे बीचे ठैया लाग गईल घाव रे मना धीरे रे धीरे। जी शादी संस्कार में और स्वागत बा गोड़ लागतनी रौरा के आई हमनी के समधी जी आइल बानी भोजन करे आ तिलक वाला गुस्सा निकाले के मौका अभी मिलल बा तो महिला लोग सामने से समधी जी के गरियावत तरी वहाँ के भोजन करे आइल बनी आ सीमा बा घूंघट आँख में लाज होला तो सामने घूंघट लेके आ समधी जी के गरियावत तरी लोग।
जी चढ़ी मारे हिलोरा की वाह वाह जी। जब हमरो रसिया माला पुरानी की बाह बाह जी, जब हमरो समधी भोसर पुरानी की बाह बाह जी, की बाह बाह जी। 16 बेटा बियानी की बाह बाह जी, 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 16 बेटा बियानी की बाह बाह जी। गारी संस्कार में सब केहू के नेवता बा। एह नेवता के बिना हर विध अधूरा बा, हर महफिल अधूरा बा, हर रिश्ता अधूरा बा। एकर नाम है ननद भौजाई। इ लोग मिल के चूल्हा पारेला, अदौरी पारेला, धान कुटेला, माटी कोड़ेला। तो यह संस्कार में दोनों के गारी बा, ननद के भौजाई के ओर से, भौजाई के ननद के ओर से। आई रौरो आनंद ली यह संस्कार के। करिया करिया भेड़ावा के भुअर भुअर पार रे, करिया करिया भेड़ावा के भुअर भुअर पार रे। कहाँ जाला भेड़ावा कन्हरिया
संरक्षण न्यास की ओर से रेखा तिवारी रौरा के हार्दिक गोड़ लागतारी। आई संस्कार सागर में राउर स्वागत बा। एगो रिश्ता बा, ई रिश्ता बा भसुर भवह के। एहजा भसुर आपन ना रहेले तो दोसरो खोजा ले, चचेरा ममेरा मौसेरा फुफेरा। मथनी छुआवेले भसुर कोहबर में जाके, मारो में भसुर गहना चढ़ावेले आ उहे छुअल फेर भसुर जिंदगी निभाहेलन। ई भोजपुरी संस्कार गारी है।
संरक्षण न्यास के ओर से हम रेखा तिवारी गोड़ लागतनी। बहुत बहुत बधाई बरुआ सबके। आज ओह कलाकार के जन्मदिन है जेकर जे अदाकार भी है, कलाकार भी है, रचनाकार भी है। वहाँ के नाम है लोक नायक भिखारी ठाकुर जी। वहाँ के अपना रचना से माहौल बदल देत रही, समाज बदल देत रही, मन बदल देत रही। तो वहाँ के ही लिखल एगो गीत वहाँ के जयंती पर समर्पित सब संस्कार प्रेमी लोग खातिर